परडेही वज़ीर शाह महमूद कुरैशी चयो आहे त जेकॾहिं अपोज़िशन वटि नंबर पूरा आहिनि त पोइ धरणनि जी कहिड़ी ज़रूरत आहे। बेइतमादीयत जो आईनी ऐं क़ानूनी तरीक़े सां मुक़ाबिलो कयो वेंदो। समाजी राब्तनि वारी वेबसाइट ते जारी कयल बयान में शाह महमूद कुरैशी चयो आहे त जेकॾहिं मुख़ालिफ़ धुर वटि अक्सरियती अंग पूरा आहिनि त पोइ धरणा छो पिया हया वञनि। हुन चयो त मेंबरनि खे धमकाइण ऐं राब्तनि में रुकावट बणिजण जो को बि इरादो न आहे। संदसि चवणु हो त अक्सर मेंबर पंहिंजे आईनी ऐं क़ानूनी ज़िम्मेवारनि खे सम्झनि था। बेइतमादीयत पेश करण मुख़ालिफ़ धुर जो आईनी हक़ आहे। संदसि चवणु हो त पीपुल्स पार्टी लॉन्ग मार्च कयो, हुकूमत कॾहिं बि न रोकियो न ई रोकियो वेंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान कुझु शयुनि जे बारे में क़ौम खे ॿुधाइणु चाहे थो। शाह महमूद कुरैशी इस्लामाबाद में OIC इजलास थियण वारो आहे। शाह महमूद कुरैशी चयो आहे त इजलास में मुदाख़लत करण न ॾिनी वेंदी। OIC इजलास इस्लामाबाद में थियण पाकिस्तान लाइ एज़ाज़ आहे।